का जाने कहाँ गइल बा हमार पटिवा रे। फेकू बाबा टोला में आइल बड़ा नहीं सन तनी फेंक लेता सन। कहाँ बार सन? अरे तहनी खो तनी आ गल सन। साला ते यही जा बाड़ी तो माई डले बाड़ी मिठाई खाई खाते चले कुछ कुली का लोटा खाई जा। चल रे साला फेकू बाबा अपन टोला में आइल बड़ा चल तनी मजा ले ले जा। हो चल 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 आज मोजी आते चल चल चल। सालवा लइकवा त हमला के बाला लिगावत आल स कहाँ सुतल बला ये भगवान आवत आल तनी मुनी चमक देतल आई साला फेकू बाबा लात बोल हमला के छूते नहीं खसन देत एकल माइयो गोबल बिगतिया एकल बाउजियो सुतल का कदल बन भाला लेके घोपे घोपे पहले बने आई सालवा हमरा के छूते नहीं खसन देत आ तू तन की मुनी आके छिलिक देता रह हो गई। क्या हो टहलने लोग खातिर बनल बा का बाला छटान से बैठल बाला लोग मंदिरवा तनिए लोग खातिर बनल बा ना जेब माइक में कह पली तनियो को चलिए गलू छन जा सजा सन तनी के कुआल में सीजने बा इ त बाबा के लगा बागली चलो तई छलवा आज गांव में हम लाइन लात बल काटिए देता हालात बचन चल नहीं कि चल तई घले अब फेकू बाबा आओ आवत ना देता बैठल बनी हम आवे कि ठेकाइए देतनी पीते बा हम लालता निकाल दे में बली ठीक बा। बोला 22 28 30 बस इहे खेले ललो 22 28 30 32 बानी 32 बाग तलो बोतिले खेला वाला तला ताते दो तली आइल वाला तले खेला वाला ना डिजिटल इंडिया आइल बा खेलबो कि ना चुपचाप हारे तारे तो ताला घर ते आई बोती फेट तार हैला खेला तालो ते ताते पतल तली आइल वाला तले हो मार लेना तुले रनी बोती बना देनी चलो बना दे ले तो ले दाता ले दाता ले ले का आई गुलाम ला आओ तालवा दीत दई आओ बाबा फेकू बाबा खाली बंटी बाबा के फेर बराबा हाँ आओ टापोता इतला बता देवे तली ला आई कुली दे दो इतलवा ये तेलन के ले वाले मार लेगल तो चला दे दो यार तीगी चाव काला पान के मुंह करिया कर बाबा आज तो बंटी बाबली ना मिली दीत नहीं ले ला। तलाई है चला चला अब ना होई खेला चला दीत ले त ना होई ना होई काहे ना होई ना होई होई का करबो साला पैसा सब तीन लेम दीत ले वाला तो बुझाता कि हमने बांध एक गांव के मार के तार बुबुना फोड़ देम जा बुबने पुल दे भाई तब आइले त हमला दांत हो स आज बड़ा दूसरे गांव से यहाँ ना तला पैसा दे हमर और 100 ना, रुपया ना। ना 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 हटबो कि ना ओए हटबो कि ना 100 रुपया देबो कि ना हटबो कि ना दे छिना तारा अरे छिन तारा गांव में अकेले आइल बन छिन तारा हटबो कि ना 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 हम लोए लागे रोवे लागा ना हमर पैसा दे 20 रुपया मालल बन 20 रुपया 20 रुपया पे इतना उठता रहो 20 रुपया तो माल बस तार का फेकू बाबा कहला सन ना। बस तार का फेकू बाबा कहला सन
ना मत 20 रुपया दो इतनी के लूट ले के भागो हटबा की ना तीनों ट्राई करो मर दे तो पूछती छोड़ो ना ना मत 20 रुपया दो हेनिया का हाथ लगाओ तारा ना तो दो ना तो 3 ले हम बदली चलो कान लो ये ने भाई ने हेने बा भगली हाँ बड़ी मार मारन का चलो चल सालवा थोक वाला तो डाले ना होई खेला चला हाय हाय ठेकू बाबा हाय ठेकू बाबा प्रणाम बाबा तूतला तुम कुछ करा ना बाड़ी से हो को अरे एतला तो देनी एतला तो देनी है 3 गो तो को देला बनी अभी बालते नहीं के हो तो मौगे आओ कुछ करा की बारिश हो को हम ता लीले तोला तो हम हाल दल तोला तन दाम में तो तू कोला तनी सब दाई ठीक बा बाय ई तो मौगे हो अपन उगे साले मौगे हवे हाँ ठीक है चलो सन घरे सुबेरे के आइल बन जा अच्छा सब भाई कौन हो रे अच्छा बाबा प्रणाम का हाल बा हो फेंकू भाई तुन तला हाँ तला दाल तल तबा त मौद तोल ताल त हमलाते अच्छा आ दियल ताल तो देला बाल तो हाँ तोनो लात में डोबल बिगता अच्छा तोनो माटी बिगता से कुछ पौध की बारिश हो खो तो हम ताना से तोली पतात विदा बोले बानी अच्छा अल्लाह डालते बालते नहीं के अब हम न की जाना तारा कितना खेत बा तेतना बादान तलो जान तो नहीं खी लान दान तलो जानो तानी इनकरा खेत बानू तू न तो दान जानो तानी हम जानता नहीं नु तारा इतना खेत बानू कि एगो ट्रैक्टर चलेला तारा खेत में तो ओकर चाका जाला दूसरे तारा पटीदार के खेत में तू बहुत खेत हरा हुआ हम जानता नहीं जा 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 तलवा ए ना हमें तो दे दो तला दी दे हाँ, वही लाग तू बचले बड़ा बात खेतहर बनता रे काट काट के रह के ठिकाने ना खेतहर बनता रे हमनी के खेत वाला आ जा रे बाबू आज ओकरा गाड़ी में खूबे ए जा रो हो ले तापतान पहले बतले अब बाग मर दे तू नहीं हौ वाला लगाओ ना कितना बढ़िया चलता कितना बढ़िया का चलता है बाकी गांदा गांदा सीन बावे और देख ये मजा आले देख डबल एक्स वाला लगाओ डबल एक्स वाला लगाओ ना क्या मर्दे पढ़े लिखे के बात ना वो इंग्लिश में कहते हैं इंग्लिश में लगाओ इंग्लिश पिक्चर देखा हाँ चाहे बोल दो बोल बा सनी लियोन के पारिवारिक पिक्चर आ जा आ गई हो देखो देखो हमर टच करो हो देखबो भैया हो देखो ना का फेकू बाबा देखो ना का लइकवन के सामने ई बकबकात रहता चल सिखावत का चल तू खाली लइकवन से जुरावे तो अबे तो लिया देम का हो फेकू बाबा का लइकवन से झूठे और झुरात रहेला मरते तू नहीं आले दाली में तो दो तलो तो ए गाड़ी में नहीं के खोदे के गाड़ी में नहीं के ई तलवा दब दातला पर दातन तले थोदे ला तो जाता से जा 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 तू मत हमेशा ले तलवा उनी लो तन लइकन से जुराई रहेला ले तलवा पांच थोल देला त माल